कृष्णा भैया भिखारी ठाकुर जी के भाव हो। अरे चैता मर रे अरे मार बहनी अरे प्यार रे जोई आम मोजराई गइले अरे महुआ को चियाई गइले चैत के महीना में कृष्णा भैया मुखिया जी नया नया ओन हमने के किसान के यहाँ आवेला हमने के यहाँ यही चैत के महीना में आम मोजरा जाला टिकोढ़ा धोलेला यही चैत के महीना में भगवान राम के अवतार भय रहे यही चैत के महीना में हनुमान जी के भी जन्म भय रहे यही चैत के महीना में कटहर में लेढ़ा लग जाला अरे कोयली के अरे कोयली के कुकू अरे सतावे रे चई यही चैत के महीना में अरे आम मोजराई कोचियाई गइल महुआ अरे सरसो गइल पियराई हो घर आई मौगी फोन कइले बिया मौगी ने का कहे चैतवा ही तवा शशिकांत बाबू है ना ताको आम मोजराई कोचियाई गइल महुआ सरसो गइल पियराई हो घरे केहू हमसे अकेले ना कटाई हो घरे हमसे अकेले ना कटाई हो घरे पूर्व दरोगा जी के तरफ से पुरस्कार हमरा कृष्णा भैया मंच संचालक कर रहल बनी कितना सुंदर यह मतलब होगा के चाहिए हमने ले बोली में हमरा कृष्णा भैया के बाद भगवान माता रानी के कृपा ऊपर बन रहे कृष्ण भैया पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा मौगी कहते कि ए राजा जी तलाली बाली के गेहुआ में सा
मगोइल बा कि दाना चना के मोह से गो क्या गोइल बा कि दाना चना के मोह से गो क्या गोइल बा तीसी न खीसी उखड़ तनी जाके अरे जौआ के टूट गड़ी जाई हो घरे जाई अरे तीसी न खीसी उखड़ तनी जाके अरे जौआ के टूट गड़ी जाई हो घरे जाई गेहूं हमसे अकेले न कटाई हो घरे जाई गेहूं हमसे अकेले न कटाई हो घरे जाई भाई कहत नहीं जे गांव में बोले बने कि ना ये गांव के एगो लड़का हमरा के यहाँ रहत रहे जेकर सोनू नाम रहे हमरा के यहाँ हमरा घर है सिवान जिला में वो हमार चेला रहे जी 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 भगवान आज ने कौना वर्ष है कुकुरन सन के मौत नहीं होता निमन लड़का के मौत हो गई जननी अंत में मौकी कहत दिया कि हमार बीते अकेले घर में नाइट बावे कि हमार बीते अकेले घर में नाइट बावे कि राजू आव प्रभु ना थई ना भाइट बाते प्रभु ना थई ना भाई तोर सबे अरिया सुरिया के भीतरी अंग अंग गोइल समाइल हो घरे आई तोर सबे अरिया सुरिया के भीतरी अंग अंग गोइल समाइल हो घरे हमसे अकेले न कटाई हो घरे आई संगीत के बहुत ही प्रेमी परमात्मा यादव पहलवान संगीत के बहुत ही प्रेमी पहलवान जी पहलवानियों कर लिया प्रेमियों हैं ये बड़का हमने को कह दिया कृष्ण भैया लड़े के दू ताल ताल तो हम तो लड़ ले धोबिया पार्टी कुल हम जानत नहीं बाकी स्वामीनाथ भाई को कह दिए तो जीत हो जी हमारे पहलवान जी के तरफ से पुरस्कार बहुत हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन बा नारायण जी बना के रखे